सेवालाल महाराज की जय। कबीर श्री रामराव महाराज की जय। देवती वसंतराव नाईक की जय। बोल गुरु सुभाष महाराज की जय। तो हाक मारू सगुणा चराचरी वास करवाळा आदिमाया चैतन्य शक्ती। वा रे वा। पारब्रह्मचारी जगद्गुरु सेवादास माऊली। बोल बाई। संत के, सद्गुण कार्यावेळी जातसे। भाग्य कुणाला लाभे ऐसे। भाग्य कुणाला लाभे ऐसे। हा। रातभरे ती नामेरो दान चालू छ। चालू छ, चालू छ। थोडा वेळेन अन्नदान वेवाळो छ। हा। हा? हाव, करेन लागरो छो ती। करतानी केरो छ। हमारो हरिभक्त परायण, हा, डॉक्टर ज्ञानेश्वर भैया, हा वा। रेवाळो सावळी, आचो कार्यक्रम कीदो। हा। मस्त बोलो छु। आजी कार्यक्रम करत। बापरे, धन्य बापू। हा, भको मरज बस गो। हा। करतानी वसत हमार बेन हरिभक्त परायण सगुणाबाई। वा, वा, वा। आचो कार्यक्रम कीदी। हा वा। वस हमार हरिभक्त परायण लीलाबाई। वा, वा, वा। ऊई आचो कार्यक्रम कीदी। हा। 15 मिनिटेरो चान्स छ। हा। वेळ जास्त छेनी। धावती वेळेर माई। हा। दी भजनेर चान्स छ। करतानी केर छ। हा। सेवा भाया बलायो। तोन हाक मारू सगुणा मावेली। तोन हाक मारू सगुणा मावेली, लजा लकाड मेरी माया। वा, वा, वा। ए अडीच सगुणेम आजो क लागो। निर्गुणेम कत देखेवाळ छा। निर्गुणेम कत देखेवाळ छा। हा। सेवा भाया भक्ती देवाळ, शक्ती देवाळ तू छी। तू छी, हा, तू छी। तारे शिवा कार्य सफल वेवाळ छे। वा, वा, वा। हा, करतानी तोन बलारे छा। हा, वा। सरासी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। सरासी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। ए, ए, ए। सरासी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। सरासी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। हो, सरसी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। सेवक तारो नगारा वाजो। हा। असो संत वेताणी चलोगो जेन सेवा भाया कच। वा, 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 वा। काटो नगारा पेलो थापोर हातेर छ। हा। वाजा केरे हातेर छ गोरमाटी। वो गावडी चरायवाळेर छ रे। वो गावडी चरायवाळेर छ। हा। गोरमाटीन वळण लगायवाळो सेवा भाया। वा, वा। आवडी नामेर माई ताकद छ। छ, छ। नामेर माई ताकद छ। ताकद छ। नामेती साधु संत तरन चलेगे। हा। पाणीर माई भाटा तरगे। तरगे, तरगे। आवडी नामेर माई ताकद छ। हा बाई। सेवा भाया, ओरो वाजा छ। वा, वा, वा। करतानी गोरमाटीन वळण लागो छ। हा। ओतराज कोनी। काई? 11 वरसेरे उमरे माई। बोल बाई, बोल बाई, बोल बाई, बोल। कावेरी लकडी लिदो रा हाते माई। वा रे मेरे भाई। ओ भाटा माई नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो, सरासी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। चालू विषय पर हमारो हरिभक्त परायण। हा। ज्ञानेश्वर भैया, रेवाळो सावळी, उंदुर सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। उंदुर साथोसाथ हरिभक्त परायण सुभाष महाराज। हा। ए बापूरो जमाई, हा। उंदुर सामुती सुद्धा 51 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। तो तरी नगदी दिनो। मन नगदी जतो न वधारी। मार साम तो वधारी छो। काय आवाज दाबलं दादा, आवाज दे ना दुसरे। करतानी केर छ। ओतराज कोनी। आवाज म्हणजे बॉक्स एवढ्या लाईन लगीच मन क्या? हाव, बॉक्स। वती दबोचू। ओतराज कोनी। हा। सका मिकाना सोबत झाले ना। बोल बाई, बोल बाई, बोल बाई, बोल। सरासी खोळाम गौधन चरना। वा, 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 वा। ओ खाडी माई नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो, सरासी खोळाम नाद गाजो, सेवक तारो नगारा वाजो। आहो। अनु काय कर? काय? करतानी केर छ। हा। सेवा भाया अनेक कार्यक्रम चलोगो। वा, वा, वा। बापू चलोगो। आपण बी जायवाळ छा, दी दनेर सफर छ। वा। आज खावचा सवारेर भरोसो छेनी। यार हांडी घडते आहे नी म्हणून राजण घडेन लगारीची आज तू। जन्म बार बार मळेवाळो छेनी। हा। सारी चीज मळ जाय, पण याडी बाप मळेवाळ छेनी। दी मिना ऊपर बोलू छु, पण एक दन हेट बोलणो वेनी। हा। हा? तर आपणेन काई एक भजनेर चान्स छ काई? वा, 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 बोल, बोल, बोल। करताळी केर छ? सारी परसीना आवगे, बोल, बोल। हा, परसीना आवच, भजनच वसे छ। वा, वा। करताळी केर छ, ओतराज कोनी। हा। बापे सरीको बाप मळेनी, याडी सरीकी याडी राय। वा, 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 वा। ए, 10 मिना 10 दन पेटे मारा गाडी राय। ए, घालो कोनी मारी मुंडे को झोलिया। मारी याडी राय। आहो, बापे सरीको बाप मळेनी, याडी सरीकी याडी। 9 मिना 9 दन पेटेम रकाडिये। आदो कोनी बाटी। मुंडेम कोनी छोडिये। मारी याडी ये तारो। जन्मी फिटेनी उपकार। जन्मी फिटेनी उपकार। हा। वंदुर उपकार फिटेवाळ छे। हा। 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 मस्त बजा, हा। हा। करताळी केर छ, बापे सरीको बाप मळेनी, याडी सरीकी याडी। ए, 9 मिना 9 दन पेटे मारा गाडी। ए, घालो कोनी मारी मुंडे को झोलिया। मारी याडी। ए, 9 मिना 9 दन पेटे मारा गाडी। बोल बाई। हवा, हवा। याडी काई कीदी, 9 मिना 9 दन पेटेम गाई। नऊ नाडी दूध पुराई। धणे वसेती लाड कराई। मारी याडी ये तारो। जन्मी फिटेनी उपकार। हा। आपणे माईती बापू चलोगो। करताणी सारी आज मंडप ठालो छ। वा, वा, वा। काई छेनी। जसे आयचा वसे चले जायवाळ छा। हा। एक दन धुळेर माई भरती वेजायवाळ छा। वेजा, वेजा। दी दनेरो सफर छ। छ, छ। आज कावचा सवारीर भरोसो छेनी। सवार गिवार। फुगा नाई जीवन छ। हा। करा फुट जाय, केतु आयवाळ छे। केतु आयवाळो छेनी। एक दन काळेर उडी पडेवाळ छ। हा वा। जेर जको ले जायवाळ। ले जायवाळो छ, बापू चलोगो। हा। आपण बी जायवाळ छा, पण गते गते ती जावा। जावा, जावा। हा। हा। जायवाळ छा। वा, वा। सारी गट ठालो दिसच। हा। करताणी केर छ। हा। ओरिया गाडे पामोरे बोला जाय। गडा सारी ठालो दिस जाय। ओरिया गाडे पामोरे बोला जाय। बोल बाई। गडा सारी ठालो दिस जाय। ओरिया गाडे पामोरे बोला जाय। गडा सारी ठालो दिस जाय। ओरिया गाडे पामोरे बोला जाय। गडा सारी ठालो दिस जाय। कोनी हमारे बापू ना मेलू। वा, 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 वा। गडा सारी ठालो दिस जाय। बोल बाई। कोनी हमारे बापू ना मेलू। हवा, हवा। गडा सारी ठालो दिस जाय। कोनी हमारे बाबले ना मेलू। गडा सारी ठालो दिस जाय। कोनी हमारे बाबले ना मेलू। गडा सारी ठालो दिस जाय। तुम्हारी गाडे पामोरे बोलो जाय। बोल बाई। गडा सारी ठालो दिस जाय। हा, हा। तुम्हारी गाडे पामोरे बोला जाय। हा, हा। गडा सारी ठालो दिस जाय। तुम्हारी गाडे पामोरे बोला जाय। गडा सारी ठालो दिस जाय। तुम्हारी गाडे पामोरे बोला जाय। गडा सारी वेप मोरे बोलच। गडसारी ठालो दिसच। ठालो दिसच। म कोनी आऊ मार बाबलेन मेलू। गडसारी ठालो दिसच। ठालो दिसच। तार छोरा पिसा आज बापू छेनी। चालू विषय पर हमारो लीलाबाईरो गाडीरो ड्रायव्हर अमोल राठोड, रेवाळो राजनखेड, इंदूर सामुती 21 रुपयारो सप्रेम भेट आहे, धन्यवाद। करताणी केर छ। दी दनेरो सफर छ। सारी गड ठालो दिकायवाळो छ। वा, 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 वा। कुछ लोगो, आपण बी जायवाळ छा। वा, वा। दी दनेरो सफर छ, उसना मळो हेच। हा, वा। एन काईतरी खामी लगा। लगा, लगा। वेळ चली जाय। हा। बार बार मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। एक दन धुळेर माई भरती वेजायवाळ छा। वेजायवाळ। फुगा नाही जीवन छ रे। हा। फुट जाय केतु आयवाळो छेनी। केतु आयनी। जीवन बार बार मळेवाळो छेनी। हा, वा। हा, करताणी केर छ। जलम मळेनी वारू वारू रे, जलम मळेनी। ए वारू वारू रे मान किसना, नर दया मळो उसना रे मान किसना, नर दया मळो उसना। जलम मळेनी वारू वारू रे मान किसना। नरदय मळो उसना। नरदय मळो उसना। उसना मळो हेच रे। हा। एक दन चले जायवाळ छा। वा वा। सुरेश रोहिदास पवार, ग्रामपंचायत सदस्य, बडसावंगी तांडा। ए भाऊ सामदे हमारे संगीता बहिणी 51 रुपया सप्रेम भेट माय, धन्यवाद। विनोद गोवर्धन जाधव, ग्रामपंचायत सदस्य, बडसावंगी तांडा। ए हमार भाई सामती हमार संगीता बहिणी 51 रुपया सप्रेम भेट माय, धन्यवाद। निरंजन सुभाष चव्हाण, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सेवक, हंत काही, इंदूर तर्फे 51 रुपया सप्रेम भेट माय, धन्यवाद। बडसावंगी तांडा। कनीराम पवार सिरपोटी, ए हमार भाई सामती हमार संगीता बहिणी 11 रुपया सप्रेम भेट माय, धन्यवाद, धन्यवाद। आजो नी दयाळू भजन बाय, आजो मारो भाई, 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 हो, जय सेवालाल, जय सेवालाल।